का सोचत होही वो किसान ह, का सोचत होही वो बिहान ह, का सोचत होही वो सियान ह, का सोचत होही वो मितान ह, जेन सबके काम ह रुक गे हे प्रकृति के परिवर्तन के कारण। आज के डेट म पतझड़ के मौसम निकल चुके हे, लेकिन देखव, कोई पेड़ ले पत्ता ह नइ झरे हे। आज भी पेड़ म डारा म पाना ह लटके हे। बसंत ऋतु, जेला हमन सुहाना ऋतु कथन, जेन समय म परसा के फूल ह महकत रथे, आमा के मउर ह मउरे मउरे बड़ महमहात रथे। आज वो मउर ल नइ देख सकत हन, आज वो परसा के फूल ल नइ देख सकत हन, का होही हमर प्रकृति के? जय जोहार संगवारी हो, मैं पुनीत राम पटेल आप मन के स्वागत करत हूँ आप मन के अपन चैनल अंतस के आरो म। अउ अंतस के आरो म आज हमन अंतस ले बात करथन हमर प्रकृति के बारे म, जहाँ हमर प्रकृति म आज मौसम उलट पुलट हो गे हे। न चना तिवरा न मसूर होइस, बता ना विधाता हमर ले का कसूर होइस। आसो ओन्हारी म पानी बरस गे, लइका चना के डारा ल पाए बर तरस गे। सावन म गिरे नइ सकिस पानी ह, नइ हो सकिस किसानी ह। अउ जब दिन आइस ओन्हारी के, तब मूसलाधार होगे पानी के। अब कइसे करबो भरोसा जिनगानी के, जब आसरा नइ हे हमला ओन्हारी के। अब नइ हे आसरा ओन्हारी के, फसल चौपट होगे हे कोलाबारी के। गर्मी सही गर्मी नइ हे, आसो तो बरसात अउ पूरा सर्दी हे। तहीं जान विधाता के का होही अउ कइसन तोर मर्जी हे। न परसा म फूल हे, न आमा म मउर हे, न महुआ के फूल झरत हे, न डारा ले पाना ह गिरत हे। ए जिनगी के रद्दा डगमगावत हे, मन म भारी संदेह आवत हे। बात हमला सोचे म विवश कर देथे। फिर मिलबो अगले छोटे से कविता के साथ, तब तक के लिए जय जोहार।